चल हने अब तोरा गाना गावत गावत हमरा गीला गइल हो। अच्छा ये बता आगे से बोल तो लेके पीछे से आगे से भोकल आगे से भोकल आगे से होला तब का पीछे से होला एकरा मामी के भोकल कुछ हो गया वाला सब खत्म हो गया सब खत्म हो इसने हाँ यहाँ के सब खत्म है। अच्छा ये बताओ गाना कैसा लगल गा के तो वो सब भी गाना का लाइक करी कमेंट करी शेयर करी और चैनल खातिर नया मेहमान बनी तो चैनल के सब्सक्राइब करी एगो लाइक के बटन भी दबा दी कमेंट भी कर दी सब्सक्राइब करके और ऑल पर प्रेस कर दी। जानता नहीं बात का बा घंटी दबाओ। अच्छा घंटी ठीक है भैया घंटी बजा दी तले बाय तले होने से टुनटुना होता रहे।